अरे सुणै है के विक्की? कोई सागुन दिख दे। हाँ बाबू। ए बेटा, एक पाणी का गिलास ले आव ना। ले। ले बेटा, एक खुशी की बात बताऊं तन्नै? के बाबू? तेरे देवर का रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? पर नू अचानक? के कहण लाग रह्या सै, रिश्ता कर दिया? कोए डंगर ढोर थोड़ी ना खरीदणा सै, अपणी मनमर्जी तै जाया अर हाँ कर आया। इसमें डांगर ढोर आली कौन सी बात सै? छोरे का रिश्ता तो करणा ए था, कर दिया। तो कोई देखा भाली भी होया करै, न्यू थोड़ी ना अपनी मनमर्जी तै कह दी अक रिश्ता कर आया। तो मैं देख के आया हूँगा। तू देखा है, रहणी तो वा म्हारे धोरै सै। माँ, के बात होई, क्यों गुस्सा हो रही है? अरे दे, बूझ ले ना तेरे बाप तै, रिश्ता पक्का कर आया जाकै नै। अरे इसकी सलाह कोनी ली, या न्यू कह मेरी सलाह ल्यो। तो कोई बात कोनी फिर माँ, ब्याह तो नू भी करना था, और बाबू नू करया, गलत थोड़ी करया होगा। अरे कम तै कम देखे भाले, न्यू तै बेरा पट्टै, न्यू बूझे के काम आवै सै, ना आवै है, कोड सै, कोड ना है, किसी शकल सूरत की सै। इसी बात करण लाग रही है माँ, जणू बाबू नै ज्ञान कोनी दुनियादारी का, मेरा भी करया होगा पर था। इस बहू में किमे कमी सै? हैं? बहू नै मैं गेले देखण गई थी, घणा स्याणा मना बणै। तो घणी ना चलाया कर अपनी, मान भी लिया कि बड्डा स्याणा ही। माँ का दिमाग में तो बेरा के बाबू, शकल की सोहनी होनी चाहिए, कर्म ना देखो उसके, बालक कर्म का बढ़िया होना चाहिए माँ। भाई, बहू देखण जाओ तो सौ ढाल की तसल्ली करी जा करै, यो तो बेरा के देखेगा, अगले का खानदान बढ़िया सै, बस। तो खानदान ही देख्या जाया करै। उसके बिना तो कोई पूछे ही कोनी। खानदान बिना सही के रे। चार बात तन्नै लोग बात मार दे, न्यू है, न्यू है, न्यू है। आजकल तन्नै बेरा झूठे साचे कितने रिश्ते चल रहे सैं। न्यू कहा करै, गां न्याणे की, बहू ठिकाणे की। ठीक सै, दिमाग खराब ना करै, काम सै अपना कर ले, जो बीरबानी आला काम सै। हाँ, बीरबानी आला काम सै, वो बीरबानी आवेगी घर में। आ जाएगी भी तो। के गुस्सा ना हो मेरे यार, किसे टाइम तो माणस सोलह माथा बोलो, मैं तो मखा राजी हो जाएंगे। तमने बेरा है, माँ की आदत खराब सै, कहे बिना कोनी रहा जा, फिर क्यांतर बहस करण लाग रहे हो? तम कर आए ना रिश्ता। हाँ, करे। बालक देख आए ना। देख आए। बात खत्म फिर। सुथरा बालक सै और खानदानी सै। बस। और के चाहिए अपन? अपन घर बसाणा छोरा का, उसका घर बस जाएगा, भांड डग डग करता, उसका हट जाएगा। और के? अरे इसकी तो आदत खराब है। न्यू कर बेटा, हुक्का भर दे, हुक्का पीऊंगा। चलो। ले आऊं माँ धर के ऊपर तै। हाँ, लिए। अरे के बूझेगा, दुखी तो ठीक हो रही सूं, के करूं? तन्नै न्यू बेरा है, सोमबीर खातर बहू देख आया तेरा जीजा। न्यू बेरा ना, काली सै, कलूटी सै, किसी सै, किसी ना सै, कोड सै। ना भाई, मन्नै कती अच्छा नहीं लाग्या यो काम। अरे के मैं कती मरी मान ली के इसनै? थोड़ी घणी तो न्यू हो, अक लुगाई की भी इज्जत होया करै। और काम तो यो अपने आप सौ बार करो। मेरा भी तो बेटा होगा। तू बड़ा बढ़िया भाई, इन्नै की ओड़ ना बोल, सही कही है, आदमी आदमी का हो सै। बेरा सै जिसा मेरा है, रहण दिया कर। तन्नै कदे मेरी मेर ली है? तन्नै तो यो अच्छा लागै सै। मैं तन्नै कहूँ, भगवान तू लुगाई होता ही के ब्याह आ जाता, रांड कट जाती, तन्नै न्यू बेरा पड़ जाता, कौन के सै। ता डेढ़, के बात करूँ तेरे तै? यहाँ तो इतनी छोह में हो रही है माँ, पर मामा पे क्यों छोह में आवै सै? क्यों ना छोह में आऊं? वो भी न्यू कहवै सै, जो फैसला करया सै बढ़िया करया, हमरा जीजा के गलत करै सै। मामा नै तो तेरी मेर लेणी चाहिए माँ, फिर भी देख बाबू की मेर लेण लाग रह्या सै। बाकी आणी तो इसे घर में सै, रहणा तो मेरे धोरै सै। जै उन्नै दिन में तारे ना दिखा दिए, तो मेरा भी नाम शीतल नहीं सै। हाँ माँ, या बात तो तन्नै कती एक नंबर की सोची सै। अर तू एक बार ब्याह तो हो जाण दे माँ, फिर देखिए सुहाली अर सुहाली के मजे। बस तू मेरी गेल्या रहिए, दिन में तारे तो उसनै मैं आप दिखा दूंगी। मैं तेरी गेल्या सूं माँ, टेंशन तै बेफिक्र होकर रह तू। वा भी माथा धर के ना रोवै, किसे घर में फंस गई तो मेरा भी नाम कुछ नहीं। चल, तू चाय बना ले जाके नै। अच्छा। ते भाभी। हाँ। के बना है? तेरे खातर आज तो हलवा बनाऊंगी। हलवा? आज के है? आज एक खुशी का मौका है तेरे खातर। खुशी का मौका? हाँ, बाबू तेरा रिश्ता पक्का कर आया। रिश्ता पक्का कर आया? फिर मेरै पूछी भी कोनी। तेरे ते बेगे, म्हारे पे भी ना पूछी, माँ पे भी ना पूछी, तेरे भाई पे भी ना पूछी। सर पुचकारा है अगली का। इब जिसी आओगी वा तन्ने ओटनी पड़ेगी। वा बात तो ठीक सै भाभी, फेर नू हने पर पूछ लेंदा, भाई मन्ने के करणा है। मैं नू सोचूं था भई मैं अपणे पैरां पे खड़्या हो जाऊं, फेर जाए कड़े ब्याह करवाऊं, नहीं आगे जाके सौ दिक्कत आऊंगी। ये ओड़े जाणा है, पीसे कोनी भाई साहब, माँ मांगियो, बाबू मांगियो। या ही तो मैं सोचूं थी, मैं भी नुए सोचूं थी। हाँ कने भाई, देवर की देराणी देखण जावांगे जब, मैं भी गेल्या जाऊंगी। मेरे ही बड़े सपने थे, पर के करे, बाबू ने तो अपणे अपणे एकले ने पूरे कर दिए, सबके मार दिए सपने। म्हारे तो सपने मर गए भाभी, मेरी तो पूरी जिंदगी खराब हो जाएगी। अर बाबू तो हमने किमे कोनी कही? माँ तो भतेरी लड़ी, माँ ने तो भतेरी सुणाई सै। वा बात सै, तेरा भाई आ गया था बीच में, मैं भी के बोलूं, मैं भी अपणा चुप रहगी। हाँ, भाई ने बाबू की मेर लेणी, बेरा भाई साहब का तन्ने। देख देवर, करी तो बाबू ने माड़ी है तेरी गेल्या, ना तो पहला छोरा देखण आया करे, अर तू तो नू कह्या करता, मैं तो पहला छोरी ने देखूंगा, पसंद होवेगी ना जब ए ब्याह करूंगा। पढ़ी लिखी सै अक ना सै, अक अनपढ़ सै, घर का काम करण का लखण सै भी उसने अक ना सै, माँ गेल्या ढंग सर बणा के राखेगी अक ना राखेगी, किमे बेरा भी सै आपां ने? यो सब तो बाबू ने बेरा फेर। बस बाबू तो एक के बात का था, खानदानी लोग सै। अरे खानदानी तो सब होया करें, वे किमे न्यारे सै के? माँ बाबू म्हारे सै, भाई म्हारे सै, भाण म्हारे सै, ठीक, दादा दादी म्हारे सै, बता के कोन्या म्हारा, के खानदान कोन्या? ये बाबू ने बस बात आवे सै, पर के करूं? इब यो तो फैसला तेरे हाथ में सै, तू के करेगा, करेगा भी उसके गेल्या ब्याह अक ना भी करे। ना भाभी, नू कुकर कर लूंगा, मैं भी करूंगा बाबू तै बात है। अर वाए बात सै, पहला देखी भाळी हो अर खानदान का के है, ये इनका बलबीर होर का थे, बढ़िया खानदान बताया करते, बोले म्हारा रिश्तेदारी तो बहुत बढ़िया सै। अर इब देख ले इनके घर के हालात है, वा घरां जाके बैठी सै। अर ओड़ै आले नू कह, बोले म्हारी के गलती बताओ, म्हारा ने करया के सै। अर ये पूरा गलती बतांदे बतांदे कोन सकदे। इब जा अपणे गेल्या ये सब होण लग गया, तो कित बड़ां यहाँ पे? मेरी माँ, वा तो बेरा पावे कोन की फेर, उसका तो जीणा ही के रह जाएगा, सत्ती तू रहगी, तन्ने भी तो इस घर में रहणा भाभी। नू काम थोड़ी चालेगा, बाबू तै करूंगा बात मैं, नू कुकर कर सका मेरी जिंदगी के बारे में। देख लिए देवर, ल्या तो तेरे खातर किमे बणा दूं, खा लिए। ना के बणा ली भाभी, मेरा तो जी करता कोनी। बता या बात सुणाई तो हमने, मेरा तो भूख सी मर गई। भूख सी तेरी ना, भूख सी माँ की मर रही सै। मैं करूँ हूँ बात इब्बे बाबू जाके। सही होया, मैं तन्ने कहूँ, यो नाट जा बाबू तो सही तरियां ब्याह करण की, मैं तो ना करता, कराया तू रिश्ता कराया, चाहे किसे गेल्या लियाइए, पर मैं नहीं ब्याह के लेके आऊँ। जमा की गलत जगह, महाकार मेरा प्लान कर से। मैं न्यू कहूँ किते किमे, किते किमे, ठिकाणा पता एक चीज भी कोनी यार, या टूट गई, इनको समारा नहीं, ये ले, ठा के अड़ंगा में गेर दी। हाँ भाई, सब वजन तो बड़ा डिजाइन दे, जिसका तार तूर मार दे, बैठण न हो जाए, हैं? स्याणे माणस कहा करे, बोले, पाटोड़ा ने समारे नहीं, रूसोड़ा ने मनावे नहीं, न्यू के काम चाल्या रहा है। तो बाबू, तो हमने कौन सा काम कर दिया? मन्ने कौन सा काम कर दिया? के बोलण लाग रहा तू? हैं? सही बोल रहा हूँ बाबू, तू मेरी जिंदगी का इतना बड़ा फैसला लिया है एकला एकला, तन्ने मेरे पूछी, मैं के चाहूँ हूँ, मैं पढ़ना चाहूँ, आगे काम में लगना चाहूँ या ब्याह करवाना चाहूँ? तेरा कहने का मतलब है, जो भी काम करूँ, तेरे तै बूझ के करूँ। मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप सै? बाबू, पूछण का मतलब यो कोनी होंदा कि मेरे पूछ के मैं हाँ भरूँ तो कर रहा है, एक सलाह मिलाणी भी होया करे। सलाह मिलाण रहण दे, अर जोन सा मैं काम करूँ ना, ठीक करूँ, गलत कोनी करदा, समझ गए? वो खामखा में बेरे नी कौन कान भर दे है, सुन के अपना आ खड़े हो आड़े। ले बाबू, एक बात बताइए, मैं के बालक सूं अक मंद बुद्धि हूँ? मन्ने समझ में कोनी आवा किमे। मंद बुद्धि ना, तू स्याणा सै, इतना भी ज्ञान कोई नहीं, एक बाबू ऐसे में बोल्या करे कि नहीं? ले बाबू, मैं तेरे सामी बोल्या हूँ के? अरे तन्ने देखणा है ना सामी बोलणा के हो है, तो राजेश के जाइए, उनका बेरा पटेगा तन्ने। वो आपका बाबू कुकर बोल्या करे। मैं क्यों जाऊं राजेश के, मेरे उल्टे लाग रहे हैं। ना भाई, बळद की ढाला नाड़ झुका के ना स्वीकार कर ले जो किमे कह दे सै। एक या है कि बिना नाम की छठी, तो किसी ने बुलाई थी कि थोड़ा थाड़ है बकवास करण खातर है। बाबू, एक बात बता, मन्ने आज लग तेरे तै कुछ कहा है? तन्ने नू कही भाई यो सब्जेक्ट पढ़ना, मन्ने वो पढ़या, तन्ने नू कही ओड़े जाणा है तो मैं उड़े गया, तन्ने नू कही बेटा यो काम करना, तो मन्ने वो ये करया, बेटा यो करना, तो यो करया। के बिजली पड़गी? तो बाबू क्यों बोल रहा तू? यो मेरी पूरी जिंदगी का सवाल है, मन्ने उसके सेती रहना है, जब तक उक चुक होगी ना बाबू, तो किसने कहूंगा मैं? उक चुक होगी, तेरा बाबू जीवै है, मरया कोनी है, ठीक सै। और किसने कहेगा? तन्ने कहेगा, तन्ने राखणी ना आई। हाँ। राखणी ना आई। बस या बात सामी आओगी बाबू। तेरे में कमी कढेंगे सारी। अरे बालक ने सुथरी शिक्षा दिया करे तो इसकी हाँ में हाँ मिलाण लाग रही। शर्म आओ थोड़ी बहुत। हाँ बाबू। ना, माँ सूं। माँ सै, मैं बाबू सूं, मैं कसाई सूं इसका। पर ना किसी की माननी बाबू आज लग, ना तो मेरे माँ की माननी, ना मेरे भाई की माननी, ना मेरी माननी। मन्ने किसे मानने की जरूरत कोनी, ठीक है? मैं जो करूंगा सही करूंगा, गलत कोनी करता। हाँ तो सही करा ना बाबू, तो मन्ने ब्याह कोनी करना बस, सीधी बात सै यार। ऊंचा कूद, नीचा कूद, तो आज तक काल हो गया। ठीक है वैसे छोरा, जब देखी ना भाली ना, क्यूकर ब्याह ल्याऊं उन्हें? आप ब्याह ल्यावांगे, तेरी सलाह की जरूरत कोनी, तेरा काम सै वो कर लिया कर, बीच में फचर ना पड़या करता है कि ना? बाबू, कम तै कम इतना तो बेरा पाटै है। और यह कम तै कम तेरा काम कर ले ना, आया कम तै कम आला। ठीक सै बापू, जब ब्याह का टाइम में भाज गया ना इस घर तै, फिर देखूंगा किसने ब्याह के लिया। तेरे गट्टा ना तोड़ दूंगा। हाँ, देख लिए। देखे है ना यो। हाँ, ये ब्याह ल्याऊंगा। तो जा ना, तेरा काम कर। जा, जा। जा, जा, मैं बेरा है कोनी, हर हो रही है, न्यू कोनी बालक ने समझा दे। आके हाँ में हाँ मिलावे सै। सुनो के? मेरे तै कोई गलती हो रही है के? मतलब? मतलब यो कि मैं जिस दिन तै इस घर में ब्याह का आई हूँ, ना तो आप मेरे तै ढंग तै बात करते, ना परिवार में तै कोई ढंग तै बात करता। अर मैं तो फेर भी न्यू सोचूं हूँ, अक चलो मेरे तै कुछ गलती हो रही हो, मैं उनका अच्छा सोचण लाग रही, फिर भी मेरे तै कोई बात ना करता। इसा कौन सा पाप हो रहा है? तू वो सपना है जो म्हारी जिंदगी में जबरदस्ती आई है। तेरे तै ल्याण का किसे की कोई इच्छा नहीं थी। सपना, मजबूरी, आप कहना के चाहो हो? साफ साफ कहो ना, ताकि मेरे भी समझ में आ जा कि थम के सोच रहे हो और के कहना चाह रहे हो। साफ साफ तो म्हारी जिंदगी कोनी बची। सोचा के था अर होण के लाग रहा, सब कुछ पलट गया बस एक फैसला के चक्कर में। तो किमे होया भी होगा। के बताऊं तन्ने, तू इस घर में आ रही है, तन्ने कोई किमे कहंदा नहीं, तेरे तै कोई बोलदा नहीं, तू तेरे कर्म निभा, हमें अपने फर्ज निभावांगे। ज्यादा जब भीतर बड़ने की कोशिश करेगी, तो न्यू सोच ली, मेरे तै बुरा कोई धरती पे नहीं पाऊंगा तन्ने। बेफालतू की, मन्ने तेरे तै न्यू कह राखी है, तै मेरे तै बोल्या ना कर, फेर भी बीच में आके टांग अड़ाओगी। अगर इंसान तै गलती हो रही हो ना, जब उसने ना बेरा हो, तने गलती कर दी, तो उसने पूछना ही पड़या करे। गलती म्हारे पै होगी, ममता हमने ब्याह ल्याई। गलती पूछ अपनी, सुलझा ले इस गलती ने। अगर आपने यो रिश्ता मंजूर ना था, तो पहला ही मना कर देते कि मन्ने यो ब्याह ना करना। बेरा यो रिश्ता क्यूकर होया था? मेरे बाबू के वचनां की वजह तै। अर मन्ने करना पड़या, क्योंकि मेरी मजबूरी थी, मैं मजबूरी का गुलाम था। अर जब मैं अपनी मन की करता ना, तो तन्ने कदे नहीं ब्याह के ल्यांदा। मेरे भी कुछ सपने थे, मैं भी न्यू सोचा करता, मैं ब्याह करवाऊंगा, यो करूंगा, फिर वो करूंगा। सही है, आपने अपने सपने दिख गए, आपने न्यू ना दिख्या कि एक बाबू ने वचन दे राख्या, तो उसमें अगर ब्याह करया है बालकां का तो मजबूरी होगी वा। कम तै कम ब्याह तै पहला या चीज खोल कर देते, मैं मैं खुद नाट जाती, मैं अपने घर का तो मना कर देती कि मन्ने यो ब्याह ना करना, पर ईब के करां? ईब के करां? तन्ने ये सवाल तो करया है, इसका उत्तर भी होगा तेरे धोरै। मेरे ते ही बता दे, मैं भी वही कर लूंगा। अगर मन्ने इसका जवाब बेरा होता तो मैं यो सवाल आप तै ना करूँ। ना बेरा ना, तो अपनी जिंदगी ज्यूकर चाल रही है, नुए चला ले। आगे तो मेरे ते किमे कहिए ना। के कर यार, किसने करया है? इब आपां ने दिखाओ। परा ले। मन्ने न्यू कही है, दिखाओ एक बार। समझ में तो आवे कोनी, बस गुस्सा करवा ल्यो कितना ए, और किमे कोनी, लड़ाई करवा ल्यो। धमकाणा आवे है, अगर इन तै कोई प्यार तै बात कर ले तो इनकी समझ में कोनी आंदी। गुस्सा करवाए जाओ इस पे कितना ए, देख के तो चलना है कोनी। बस सुनवा दो, सुनाए जाओगे। यो बखत है तेरा सूत्या उठण का? माँ। के माँ? टाइम देख्या सै? घर के काम कौन करेगा? राजा महाराजा के खानदान तै आ री सै के? माँ, गलती होगी। नौकर लेके आती अपने बाप के घर तै, आड़ै रहवेगी तो काम करना पड़ेगा। जाकर रसोई में सारा काम कर ले। बणाऊं तन्ने मेम साहब, करवाऊं तेरे श्रृंगार। काम करेगी जब सब क्यां का बेरा पट जाएगा। माँ ने तो जमा आए से कर दिए मेरे, सही लताड़ रही सै। मन्ने बुला लेते जीजी, आप अकेले लाग रहे। तन्ने मैं बुला के लेके आऊंगी, तन्ने आता ना दिखता। तो मैं के ही उठी हूँ, झाड़ू पोछा तो करे दिया था, रोटी रह रही थी, मार लेते रुक्का। क्यों? आपे ना आवे तू, तन्ने नू दिख गया, तन्ने झाड़ू पोछा कर दिया, तन्ने रसोई में आने का फर्ज ना बनता? अक वो भी मैं ही सिखाऊंगी तन्ने। गलत तक ही मैं कौन सिखाई के? तो इतने गुस्से में क्यों बोलो हो? कोई गलती हो रही है के मेरे ते? के बात जीजी, पूरा एक कुणबा मेरे ते तो खार खा रहा है। इसी के बात है? थारे देवर तो पूछी, वो भी न्यू बोले, अक बाबू ने वचन दे दिया था, म्हारी मजबूरी थी। इस ब्याह तै कोई राजी ना है के? कोई राजी कोन्या, अर असल में मैं भी कोन्या। मैं तो न्यू सोच्या करती, अक मेरी दुल्हानी ने मैं जाके देख के आऊंगी, हैं, और जब वा इस घर में आवेगी, सारे सपने मार दिए तन्ने मेरे। तो इब इसमें मेरी के गलती है? बाबू गया था देखण और नॉर्मल बातें करण गया था। तो तेरे में इतना दिमाग ना था, अक मैं तो छोरा देखूंगी जब ब्याह करूंगी? म्हारे घर में ये रिवाज ना चालते, अक छोरी पहला छोरे ने देखेंगी। तो म्हारे घर में भी यो रिवाज कोना, जो तेरे ते सही तरियां बोल लगा कोई। ठीक सै ने? और टाइम तै उठ कर टाइम तै काम कर लिया कर, मेरे भरोसे मत रहा कर। मन्ने तो बतेरे साल कर लिया। और ध्यान रखिए, बड्डी सूं मैं तेरे ते। कर ले, चून छान ले, चून सुन ले। थारी तो मजबूरी होगी, पर जिंदगी खराब तो मेरी होई है ना। मैं किसके जाकर न टक्कर मारूं, किस तै कहूं? जिसने देखा वो खाण ना आवे है। काम कर द्यूं हूं तो भी ना काम करया ना दिखता। 2 मिनट रेस्ट कर लिया तो मैं इतनी उठी कोनी हूँ। के के दिखाओगा भगवान, इसतै अच्छा तो मेरा बाबू ब्याह ही ना करे। यो के काढ़ के बैठे सो? मन्ने नू बता दे, इसके पैंट शर्ट कित सैं? मन्ने नू कही थी प्रेस करके धर दिए यार। इसमें ना आपके कपड़े, इस तो नीचरले में हैं। अरे तो पैंट शर्ट तो इससे चाहिए ब्लेजर के यार, मैं लेट हो रहा हूँ पहले यार, तै भी ना। मन्ने घर के काम तै फुर्सत मिलेगी तो आपने लत्ते काढ़ के देऊं। घर के काम में महारानी इसी आ रही सै इस घर में, आई और ना आई बरोबर सै, सारा काम मन्ने करना पड़े सै। किमे घणी तोड़ी पड़न लागी तेरे माथा में तो भाई। तोड़ी की बात कोना, माँ ने काम बांट राख्या है, कम से कम अपने हिस्से का तो कर सके से। के बात, नौकरी लाग रहे हो तुम, हैं? कि 4 घंटे तू ड्यूटी करेगी, 4 घंटे वा करेगी, थोड़ा बहुत तन्ने ज्यादा कर लिया, थोड़ा बहुत उसने ज्यादा कर लिया, के फर्क पड़े था? रोज का काम से, एक आध दिन का कोना। हाँ। और जब या 15-15 दिन अपने घर डटकावे, जब भी तो मैं ही करूँ सूं, जब और कौन करे से? शुरू शुरू में आई ना तू, तै भी बहुत गेड़े मारे घर में, ठीक है? पुरानी होगी, इसका मतलब यो कोनी कि वा नई आई है तो उसने कुछ भी कहने लाग जाएगी। बालक से वा, छोटी है, कोई बात कोनी, तेरे हाथ कोनी टूटना है, घिसे कोनी हाथ, ये बुड्ढी हो जाएगी जब खाल में राख बन जाएगी इनकी। ठीक से, थारे आगे तो कहना ही बेकार से। ले आओ, हटो, साइड हो। कहना है बेकार से, कहने का क्या मतलब होता है यार? और के, मेरी मेर ना ले रे, उसकी लेन लाग रे सो। मंदी बोले एक तो, रखा सा मुंह में। तेरी दुरानी कोनी तो जी माँ वो बोल देगी, ठीक से? जी करे उस तरह लाग रही, रुक्के मार, नुए कोनी दिखदा घर ने कोई सै के नहीं। बाबू भी होगा, माँ भी होगी, छोटला भी होगा, जब ये सुनेंगे के सोचेंगे, भाभी भाई गैल जबान लड़ान लाग रही है। माँ ने बेरा से घर में कौन कितना काम कर रहा से, और ठीक है कही है, मन्ने कौन सी गलत कही है? माँ का तो मन्ने बेरा है, माँ के पहले ही नखरे थे ब्याह होने तो पहले, इब कोई न्यारी बात से। हाँ, सर पे बिठा लो उसने। मैं कोनी आ रही इस घर में थारा ब्याह के, वा आ रही होगी। क्यों मेरे पै छितण के काम करे है? अरे कम तै कम बोल तो ढंग तै ले, शकल ढंग की कोनी दी आदमी ने, बात तो ढंग की कर लिया करे। छोटला की बहू से वा, बालका बराबर से मेरे। ब्याह के आ रही होगी, उरे ना हो, कपड़े काढ देगी इससे। इसमें, जिसमें भी से। इन्हें भाषण मरवा लो कितने इन पे, काम करने का टाइम इनके पसीने आए रहे हैं। ये पाऊं भी कोन तने वे इब। मिल गए ना। ये कोनी चाहिए जींस, ये फॉर्मल पैंट शर्ट चाहिए है। अरे सुन है के? हाँ, के कहो थे? इस गोज में पीसे थे? वे तो उस दराज में धरे हैं। अच्छा, दराज में। खातर काढी थी ना पैंट। अच्छा। अच्छा, सुनो के? हाँ। मन्ने आप ते एक बात करनी थी। के हो गया? होवे तो के था, इब इतना टाइम हो गया मन्ने इस घर में आए, अर माँ का व्यवहार इतनी थोड़ा सा भी ना बदल्या है। जब जी करे है, जब मार दे है, हर काम में नुक्स काढेगी। बल्कि इब तो मन्ने माँ ते डर भी लागण लग गया। डर किस बात का? डर तो मन्ने आप ते दूर होण का लागे है। मेरे ते दूर होण का मतलब? मतलब यो कि मन्ने माँ कहती सुनी थी ताई सरोज ते, अक मैं तो छोटे वाली बहू ने ना इतना तंग कर दूंगी, अक वा आपे इस घर ने छोड़ के चली जाओगी। तू टेंशन ना ले, इसा कुछ कोनी हो, मैं खड़्या हूँ तेरे पीछे। बस तो फिर। बस। पर तू ये छोटी छोटी बातां ने क्यों अपना दिमाग में रख्या कर? एक कान तै सुण्या कर, दूसरा तै काढ दिया कर। घर बसाणा आपां ने। जो बात दिमाग तै काढण की हो, उसने तो काढ ए देऊँ हूँ, पर मेरा डर भी साचा ए है कि जब इस घर में आई थी ब्याही, जब हालात कुछ और थे, अर इब हालात कुछ और है। मैं ना चाहती कि मैं आप तै अलग हो जाऊं अर म्हारा रिश्ता टूटे। तन्ने बेरा है, यो समय जो चाले है ना, यो किसे खातर रुक्या कोनी करता। यो चालदा रहे है। हर रोज रात ने 12 बजे यो समय सब खातर बदल जाए है। अर टेंशन ना ले, माँ भी बदल जाएगी। मैं कर लूँगा माँ तै बात। या बात कै को कर सके है वा? ठीक है, मैं वो दराज में तेरा दे दूँ काढ के। बापू तै बात करनी पड़ेगी मन्ने इस बारे में तो। न्यू कोनी, नहीं ना उघाड़ दो, थोड़ी बहुत हवा लाग जा। फिर क्या ना, और उथल धड़े कितने करवा ले। हवा तो ही बाबू घर क्या का लाग गई। तेरे ढाई सौ न्यारे रन दिया करे हैं। क्या की हवा लागी, क्या हो गया इसा? होवा के था? मेरे माँ पूछो या बात तो, क्या हो रहा है इस घर में? तेरे लिए माँ पे पूछूं? के बात, तन्ने पता नहीं शर्म आवे है? बाबू, जो फैसले तू लिया करता, हैं। और ये सारे घर के नीची गुद्दी करके मान्या करते, आजकल वा चीज कोन रह रही। तेरे फैसले भी कमजोर हो लिए और तू भी कमजोर हो लिया। ना तो तू घर में ध्यान देंदा कि ये होण लग रहा है, के ना होण लग रहा है। बेटा, इस बात ने मैं मानू हूँ, अक मैं कमजोर हो लिया, फिर फैसले मेरे कमजोर कोनी, फैसले तो मैं करूंगा, और अटल रहेंगे। बाबू, ये अटल कोन रहंदे हैं। मेरी माँ का लागली सुथरी हवा, पड़ोसिया इसी काई माली वा, और साबा दिन तेरली बोड़िया घर का काम करी जा है, घर का मजदूर बन गए, काला बळद ज्यूं, हैं? और मेरली माँ उसके कामां में नाक विचार काढी जा, फिर नुका कर दी कोनी काम। हाँ, या बात तेरी राह लागी। तेरी माँ किमे कहे ना बहू ने, उसने मैं समझा दूंगा। फिर जो तेरा काम है ना, वो भी तू पूरा ढाल करया कर, उस बहू का ध्यान रख्या कर। तेरा काम यो ही है। आगी के? के समझाओगा? ना, तेरे ती समझाणा और ऊँट रेल में बिठाणा एक सी बात सै। ये छोरा के करण रह्या है? वो बहू सारा घर का काम करे और उसके गेल पड़ी रह तू। मैं सासू हूँ और मेरा काम सै बहू ने काम लगाणा। सासू ना बणे, माँ बण जा और वा तेरी बेटी बण जा। तने देख देख जीवै, इसा काम कर तू, सासू तो बणी थी। अच्छा, माँ तो आप ही थी है ना, जो कैसे खा के खंदा रखी सै उसकी। वा पाप की थी, तू धर्म की सै। माँ। तो मैं धर्म की सूं ना, तो मेरे घर के चाल चलण और सारे काम मन्ने सिखाणे पड़ेंगे। उकी माँ के सिखाए तै काम ना चले। एक बात बता माँ, तेरे कहे बिना तो घर के बाद सारे काम करण लाग रही। एक भी काम इसा बता दे जो उसने नहीं आंदा और तेरे कहे पाछे वा कर दी हो। उस तै पहला तेरे ते सारे काम मन्ने मिले हैं, और फिर भी तू उन कामां में नाक विचार काढे माँ, ये अच्छी बात थोड़ी है। काम करे सै, काम ना करती, खाना पूर्ति करे सै, और तेरे आगे एक की दो लगावै जाके ने। माँ, घरां मैं भी रहूं हूँ, मैं भी देखूं, घर के फर्श देख ले, पोछा मारे पाछे इसे लागे जणो जीभ गेले चाट ले, अड़ंगा कोनी आवे। घणा रांड का गुलाम ना बणे। वाह, बहुत बढ़िया बोल रहा है। अरे उस बहू ने तू रांड कह है, और तो के होई फिर? हैं? शर्म आवै तेरी बहुत बोलते हैं तने। मन्ने के कह दिया? तने रांड कही बहू ती, गाल दिया करे बालक ने, इज्जत तै बोल्या करे, बेलखनी। इस तै कहूँ। हमारे बीच में बोलण की जरूरत नहीं तने। तेरे बीच में बोलने की जरूरत कोनी, क्यों तेरा है, मेरा कोनी। भाई से तो बार के नाच ले फेरे। मेरे घर में रहूगी ना वो, वो तो मेरे हिसाब तै रहेगी। अरे तू सिखा लिया कर। ये तेरे लखणा करनी है, बालक तू सिखा लिया करे। क्यूकर पोछा मारना है, क्यूकर साग बनाना है, के बनाना है, के ना। और दिन नूण मिर्च की भी मैं बताऊंगी, कति खत्म हो ले, जब तन्ने कहेगी रह कोना रह। मेरे माँ बाप ने या शिक्षा कोनी दी कि यदि सिखावां, ठीक सै, हमने या शिक्षा मिली है, घर चलाओ सुधर, और बालक ने कोई लखण नहीं आवे ना। मैं घर चलाऊंगी ना, तो मैं अपने हिसाब से घर चलाऊंगी, घर के काम में कोई नहीं बोलेगा बीच में। माँ, तेरी बात सारी ठीक सै, तू जुकर रखे कि वा रह लेगी, वा कहंदी भी कोनी कि मैं माँ के सामने बोलूं। तू हर टाइम उसका मारी जाए, फिर भी वा चुप रहे माँ। लेकिन परसों तने के करया? मेरी ताई आ रही थी घर ने, उसका आगे के कहूँ थी, बोले, मैं परेशान इस कदर कर दूंगी इसने, यहाँ पे छोड़ के चली जाएगी। अच्छा, इस बात का तो मन्ने नहीं बेरा पट्या। अगर लोग का ना हमारी बात भी सुने सै। तो माँ, तने ये बात करने की जरूरत के है? नू समझ में कोनी आंदी मेरे। जरूरी थोड़ी है कि इससे के ऊपर बात चल रही हो। माँ, तू दोनों बहुआं में भेदभाव क्यों करे है? वो भाभी ने तो राखे तू सिर पर चढ़ाए के, और इसने तू जूतियां हाथ रखना चाहवे है। तो काम करे सै अगली आगे आगे। तो न्यू कर, जा, कर ले काम तेरा। मन्ने बेरा है जिसा काम कौन करे है और कौन नहीं करता। मेरी बात ध्यान से सुन ले। हाँ। तेरा काम है बाहर का, तेरे काम में मैं कोई बीच में नहीं बोलती सूं। घर का काम है मेरा, और मेरे बीच में बोलने की तमने जरूरत नहीं सै। सोमबीर, एक बात बताऊं बेटा, तेरी माँ के समझ में जब बात आनी है ना, तो जुकर मैं कहूँ ना, न्यू चाल। कोई ना कोई काम धंधा देख ले और दो पीसे कमा, अजी बहू ने अपना गैल ले जा। वो कहा करें, ना तो बिल्ली दिखेगी, ना कुत्ता घुसेगा, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। बात तो तेरी ठीक सै, फिर वा तो कोनी मानदी। वा नू कह, मैं तो माँ की सेवा करूंगी रह रह के। ये भी उसने कुकर समझाऊं मैं? जब बीरबानी का धणी कमाण लाग जा रहा ना, तो वा धणी के कहे में चालेगी, ना के किसी और के। और तू के कहे, वा माँ की सेवा करेगी? वा तो सेवा कर लेगी। तने तेरी माँ दिखे सेवा करवाण वाली? जीण कोनी देगी इसने। बाबू, या टेंशन तो मन्ने है। जब वा उरा रहोगी ना, तो आधी माड़ी नू हो लेगी, क्योंकि मेरी माँ कर देगी उसने। हर बात पर चार शब्द तो सुनाने सुनाने मेरी माँ ने। और जिस दिन तै वा इस घर में आई ना बाबू, मेरी माँ उससे प्यार तै नहीं बोली है। बेटा, तने एक बात बताऊं, घोड़े की लात तै घोड़ा कद्दे भी ना मरे। कहने का मतलब ये, बीरबानी की नोक झोंक घरां में चले जाया करे, इन तै घणे बड़े रोले ना आया करे हैं। और दूसरी बात, इनकी घणी सुनिया भी नहीं करे हैं। जै न्यू सींग फंसाऊं है तेरी माँ गले, तो कद्दे आजू तो बाज जाए, न्यू चले जा रहा है, गृहस्थी हो सै। ठीक है, कर ले काम। बाबू, मेरी माँ ने देखना तो चाहिए। वो देख लेगी, छोटी छोटी बातां ना बढ़ा कोनी करे हैं। चल, वो विक्की भी तेरा ही भाई सै, वो कोई नहीं सुनता बहू की जमा ए, जो उसकी सुने तो वे नासन हो गया। मैं नू कहूँ थी, आप माँ तै बताओगे के डॉक्टर ने नू कही है, जिंदगी भर में माँ ना बन सकती, और जब बनने की कोशिश करूंगी तो मेरी ये जान जा सके। इतना क्यों सोचण लाग रही है यार? डॉक्टर ने कह दी, कह दी, इसका मतलब ये थोड़ी उनकी सारी बात सच हो जाएंगी। वे पागल थोड़ी ना जो डिग्री लेके बैठे हैं। बच्चादानी कमजोर है ना, रुपये लगावांगे, दवाई दुई लेवांगे, सही हो जाएगी, फिर हो जाएगा बालक तो। इब्बे जरूरी है, खुद ठीक रहेगी ना तो सब किमे ठीक रहेगा। और माँ तै तो बतानी पड़ेगी, चाहे चुपचाप किमे बहाना बना के बताऊँ। तो तन्ने बेरा है, नहीं बताऊंगा तो बाद में माँ ने बेरा पाटा, नू जिंदगी खराब कर देगी। सही कहा है, माँ तो पहले ही सपने देख रही थी। अब तेरे पे तो माँ ने बहुत उम्मीद है, तेरे पे तो बहुत प्यार करते हैं, बेरा इस बात का। तो तै बता दिए नहीं, मैं बता दूंगा चुपचाप। हाँ, आप बता दिए, मेरी हिम्मत ना हो माँ तै बताने की। कोई ना, भड़क ना ले, चाल इब उनका जिक्र ना करी, मैं अपना आप सोच लूंगा, अपना आप कर लूंगा जो करना, ठीक है? ठीक। तानिया, ए तानिया। हाँ माँ। डॉक्टर के गए थे, के रह्या? एक किमे बोल भी, बोलती क्यों ना तू? माँ, वो डॉक्टर। बोल बेटा, क्यों डराण लाग रही सै? माँ, डॉक्टर ने नू कही है, मैं कदे माँ ना बन सकती। माँ ना बन सकती? हाँ माँ, अगर मन्ने कोशिश भी करी ना, मेरी जान जा सके है। हे भगवान, हमने इसा के बुरा कर दिया जो तू इतनी बड़ी सजा देण लाग रहा है? हे मालिक, लुगाई की तो बिना बालक के कोई कदर ना होती। कद की न्यू बाट देखूं थी, अक मैं पोते का मुंह देखूं। या निर्भाग जिस दिन ताईं है। आगी, तेरी एक कसर रह रही थी मनहूस, जिस दिन तै इस घर में आई सै, एक भी खबर ढंग की नहीं हुई सै। माँ, मैं तो आपने या बात बताण आई थी। के? अक या माँ ना बन सकती? इसा के जादू करवाया सै तन्ने थारे घरक्यां धोरै? इब तो राजी होगी होगी, होगी तेरी मन की चाही। जिस दिन तै इस घर में पां फेरया सै ना, कोई फायदा नहीं होया सै। तो माँ, पहला मेरी बात तो सुन लो। क्या सुनाओगी तू? बटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़या करें। क्या हो गया माँ? के होणा था रे, तन्ने के बेरा कोन्या? म्हारी तमाशा देखे सै खड़ी होके ने। माँ, क्यों कहण लाग रही है? क्या जरूरत है इससे कहण की? गलती म्हारी हो रही है, गलती इसका है, दिक्कत इसका है, फिर इसने क्यां तै टोकण लाग रही है? तो के करूं? या जिस दिन तै इस घर में आई सै, एक भी खुशी की बात नहीं आई है। माँ, मैं तो नू ए बताण आऊँ थी कि आप दादी बनण वाले हो रहे हो, और जीजी, आप भी माँ बनोगे। नू क्यों सोच रहे हो कि मैं कदे माँ ना बन सकती? मेरा जो बालक है, वो हमेशा खातर मैं आप ते दे दूंगी। अच्छा, यो भी एहसान कर दे। माँ, के बोलण लाग रही है? नू तो देख ले, उसने अपनी कोख का बालक इसका हाथ में धरण लाग रही, इससे बड़ा के काम होगा? माँ, तेरी उम्र बेशक ज्यादा हो रही हो, पर दिमाग इब्बे बालक आला है तेरे में। या छोटी बात कोनी होती, कितनी बार समझाऊं मैं? ना माँ, अगर आपने इसा लागे कि मैं थारे पे एहसान करूंगी, तो मैं अपनी कोख का बालक जीजी ने सौंप के इस घर ते चली जाऊंगी। मेरा उस पर कोई हक कोनी। किसी बात करण लाग रही बेटा, सोच समझ के बोल्या कर, के बोले है। सही कहन लाग रही हूँ, जब बालक होवेगा तो जीजी के हाथ में थमा के, जीजी उनकी माँ है, जीजी उनका पालन पोषण करेगी। जब मैं दिखूँ ए नांगी तब माँ के भी तसल्ली हो जाएगी ना, अक हाँ, यो बड्डी बहू का बालक सै। बेबे, तने मेरे खातर इतनी सोची, मैं तेरे पीछे लागी रह गई, काम ने लेके हर एक बात पर रोका टोकी लागी रह गई तेरे पीछे। मन्ने माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। ना जीजी, हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? अगर आप हक ते भी मेरे ते कहते ना कि निशा, तेरा पहला बालक मेरी झोली में घाल दे, तो भी मैं मना ना करूँ। अरे यो तो मन्ने थारी बात सुन ली थी, और फिर इस घर में आई हूँ तो यो घर मेरा भी है। इसमें मेरे भी फर्ज है। अगर एक इंसान खुश नहीं है और मेरी वजह तै अगर उसने छोटी सी खुशी मिल जा, तो मैं वो काम जरूर करूँगी। देख लिया माँ, इन्ने कह्या कर संस्कार। आई है ना उस दिन तै तम के करण लाग रहे हो उसके गैल, तमने बेरा है। मैं कदे टोक्या नहीं करता, सिर्फ इस मारी कि घर में राड़ नहीं होवे। मैं बोलूंगा, बोलते सारे चिकरेंगे कि तू बड़ा हो गया। देख ले। अच्छा, अरे इसकी बात सुणी सै, अक बालक ने इसकी झोली में घाल के मैं घर तै चली जांगी। क्यों, तेरी ए मनमानी चलेगी? इब इस घर में म्हारी ए मनमानी चलेगी, कित्ते नहीं जाओगी तू, आड़े रहेगी। अर माँ सही कहण लाग रही है, तन्ने मेरे तै पूछ्या, मैं बालक किसका हाथ में दूंगी, के करूंगी, के ना करूंगी? तो मैं भी कुछ कोन लागदा तेरा, कह दे। उस बालक की एक माँ नहीं, दो माँ होंगी। बस माँ, अरे क्यों देगी तू किसे ने बालक? कौन है तेरा अपना उरे? बता, कदे भाभी ने साथ दिया तेरा? कदे माँ ने साथ दिया तेरा? माँ हर टाइम नू कहा करती, मैं तो इसने राखणा कोनी चाहती, मेरे तो पसंद कोनी या। आज बड़ी पसंद आण लागी माँ ने। आज बड़ी कह है। बस माँ, आज लग बोल्या कोन था मैं, लेकिन आज सही टाइम है बोलण का मेरा। तन्ने पूरी जिंदगी काट दी, अर पूरी जिंदगी पाछे म्हारा ब्याह होया, ब्याह पाछे आज ताईं तन्ने हमेशा अपनी चलाई है माँ। कदे तन्ने अपने बालकां पर नहीं पूछा कि बालको तम के करणा चाहो, किस जाणा चाहो, नहीं। बहुआं आ पाछे बहुआं के ऊपर भी अपनी थोप जताई है। बस इब। तै मेरी बहू सै, मैं अपनी हक ना जताऊंगी तो कौन जताओगा? माँ, कदे प्यार तै बोली है तू? तो ठीक सै, मेरी मर्जी, मैं अपनी लाड तै रखूं और चाहे धमका के रखूं। तो ठीक सै, बात सै, मेरी बहू सै और दोनों मेरी बहू नहीं बेटी हैं। चिपट दे तू भी, कोन नाटै माँ ले। कम बोल्या कर थोड़ा, ये जबान लड़ाण लाग रहा खड़ा हो गया। खुश रहो। ठीक सै। बिग जोल्ट चैनल देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले शुक्रवार। नमस्कार।